भाई लोग गर्मी के दिन आ गइल बा। तू लोग गर्मी से बुरी तरह से परेशान बारो लोग। आता लोग के पंखा हवा नहीं देत और एसी खरीदे के पैसा नहीं खे तो परचेस कर सकता लोग ई कैलविनेटर के तरफ से आए वाला 22 लीटर के एयर कूलर जौना के फीचर कमाल के बा। मजा ही आ गइल। सिर्फ 4000 में देखे के मिलता। अब तू लोग सोचत हो बोलो कि ऑलरेडी ही मार्केट में 4000 में अच्छा एयर कूलर बड़ा बड़ा देखे के मिलेला तो ये छोटा सा काहे परचेस करी जाए। इके भी कुछ रीजन बा भाई लोग। आज के वीडियो देख लोग बहुत ही ज़्यादा मजा आई आ तारा लोग के पैसा ही बच जाइए। समझ जी लोग ई एयर कूलर कैसन बा और कैसन नहीं खे देख लो पूरी तरह से सील पैक बा। हम पूरा एक अनबॉक्सिंग करके और सब कुछ लाइव एक और फीचर देखावल बनी आज के ई वीडियो में। तब भाई लोग देख सकता लोग ये हमने क्या फ्रंट लुक है बैग जैसा लुक होता लेकिन भाई लोग ये फ्रंट हमने क्या लुक है एजा से हवा निकली बिल्कुल ही छोटा सा मुंह देले बा। कोनो बड़ भाड़ा टाइप के मुंह नहीं खे देले जौन कि तू लोग देखिए सके लोग ई वीडियो में बिल्कुल ही अच्छा डिजाइन में बा। मतलब मजा ही आ गई उड्रेस फिनिश में एजा ता लोग के एक और देखे के मिली बटन वगैरह के जगह और वही में ता लोग के एगो यूएसबी पोर्ट भी देखे के मिली जाना में डेटा क्यों लगा के तू लोग अपना मोबाइल के चार्ज कर सके लोग। फास्ट ना हो स्लो ही हुई पर तू मजा आ जाएगी। फीचर तो दिले बा साथ ही नीचे एजा पानी देख सकता लोग कि पानी कितना बा कितना नहीं खे ये भी एमे देखेगे तो लोग के मिल जाई। मजा ही आ गई ई देखते हुए। एक साथ में ई देख लोग भाई लोग हमनी के बैग वाला है और बैग काफ़ी हद तक अच्छा बा। जैसे कि तू लोग देख सकता लोग जो में घास फूस होला वो घास फूस नहीं खे ओकरा जगह पे कुछ और अच्छा क्वालिटी के में चीज़ के इस्तेमाल कर गई बा जौन कि हमारा काफ़ी हद तक अच्छा लगल। और ऊपर देख लो भाई लोग में तू लोग बर्फ़ डाल सकल लोग जौन कि ठंडा ठंडा कूल हवा फेंकी जब बर्फ़ डल लोग तो काफ़ी ही ज़्यादा मजा आ जाए लोग। भाई लोग कीन मारो लोग मतलब बर्फ़ डालने के बाद से कतई जहर वाला फीलिंग आई और मज़ा ही आ जाई जब इसमें बर्फ़ डलबा लोग। भाई लोग सबसे ज़रूरी बात बता दी कि ये 12 फीट तक अपन हवा के फेंक दी। मतलब 12 फीट तक ठीक बा और एगो छोटा रूम के काफ़ी तो ठंडा कर दी। और एजा देख लो भाई लोग हमने के एजा हाई मीडियम लो 3 ऑप्शन देखे के मिलता जना हमने के कंट्रोल कल जा सकता जो कि तू लोग देखिए सकल लोग। मज़ा ही आ गई भाई लोग। हवा काफ़ी ज़्यादा फेंकत रहे हमने के जब एक ट्राई करनी जाता बहुत ही अच्छा लागल और काफ़ी ज़्यादा बड़ हॉल में हमें के मॉल में चेक करतनी समझलो कि उमें काफ़ी ज़्यादा हवा ये फेंक देते रहे। ओकरा साथ ही एजा देख लो भाई लोग साइड में हमने के एगो और बटन देखे के मिली मतलब 2 बटन देखे के मिली और तू लोग देखिए सकल लो कि मतलब एक पंप वगैरह के है एक है और ओकरा साथ देख लो भाई लोग तहरा लोग के मेगोरी ऑप्शन देखे के मिली हवा एने ओने फेंके के जौन कि तू लोग अंदर देख सकते लोग अंदर एने से ओने होता जौन कि तालुक के हम दिखा दी एने से ओने हवा होता मतलब कि चारों तरफ तो ना फेंकी मतलब दोनों तरफ फेंकी। साइड में कोनो भी ऑप्शन नहीं खे दिले। साइड में काफ़ी हद तक मतलब प्रीमियम फील बनावे के कोशिश कर गई भाई। मैं तालों के 4 गो चक्को देखे के मिली जौना पे तू लोग लगा के कहीं डुगरा सकल लोग के ले जा सकल लोग। वैसे भारी तो नहीं खे परंतु चाका दिले बा मौज करे खातिर हमरा ई बात देखते हुए काफ़ी हद तक अच्छा लगल। और ठीक बा भाई 4000 में और काज होता लोग तू लोग के परचेस कर सकल लोग। वैसे 4000 में ऐसे बड़ भी पड़ल बा यदि बड़ रूम बा तो ओकरा खातिर भी वीडियो बा हमारे चैनल पे जा लोग भाई लोग देख लोग। और ऐसे ही भोजपुरी में तो लोग के टेक्निकल वीडियो देखे के मिली ऐसे चैनल के सब्सक्राइब करके बेल आइकन के जरूर दबाओ लोग भाई लोग। बहुत ही ज़्यादा मजा आई तो देखो लोग भाई लोग ये काफ़ी हद तक अच्छा बा और हमरा ये अच्छा लागल। तू लोग एक बिल्कुल ही फ्लिपकार्ट वगैरह से परचेस कर सके लोग। कैलविनेटर के 22 लीटर के एयर कूलर कोनो खराब नहीं खे और लेकिन 3000 के आसपास में रही तो और भी ज़्यादा मजा आ जाए। 4400-4200 रुपया कबो रहता कबो 4000 रहता फ्लिपकार्ट पे एकदम नहीं रहता ओकरा हिसाब से ठीक बा प्रीमियम बा भाई। लुक वगैरह के मामले में सही बा। छोटा रूम बा तो काफ़ी हद तक अच्छा तालों के फीलिंग दिलाई। कमेंट करके बताओ लोग ये वीडियो तालों के कैसा लगल। वीडियो अच्छा लगल हो तो ये वीडियो को लाइक करके और कमेंट जरूर ही करिए लोग। चला लो भाई लोग हम वीडियो के ज़्यादा लंबा ना खींचे मिलता नहीं अगला वीडियो में। तब तक खाती बाय बाय जय हिंद।